अब तू प्रधानमंत्री ना बनब, तू झाड़ू मंत्री बनब, झाड़ू मंत्री पोछा मंत्री बनब। सरकार से तो कोनो उम्मीद नहीं है। नीतीश कुमार मतलब भड़ुआ। नाम नमस्कार भैया, हम गायक शैलेश परवाना। आज कोनो कॉमेडी वीडियो ना, आज कोनो वीडियो के और कोनो गाना के प्रचार करे या कहे खातिर हम नहीं आयल अपना चैनल पर, बल्कि हम ई कहे खातिर आयल बनी कि यास बाबू जौन बच्चा अपना बिहार के बा लाल, हम सब के बच्चा, और ओकरा के 16 करोड़ के इंजेक्शन लागे वाला बा। तो उ छोटा मोटा बात नहीं है भैया, और हम सब के एकजुट होके यास बाबू के मदद कैला के जरूरी बाटे। जेकरा से जितना हो सके 10 रुपया, 5 रुपया, 2 रुपया उ मदद करे। काहे कि एगो लड़का बिहार के नहीं खे, ऐसन करे के बाटे कि बिहार के लोग नाम लेवे कि एगो यास बाबू के जीवन बचावे खातिर, एगो 9 महीना के लड़का के जीवन बचावे खातिर पूरा बिहार एकत्रित हो गए रहे और पूरा बिहार के लोग ओकरा के पैसा डोनेट कइले बा। तो भैया जेकरा से जितना हो सके, ई रहल उनकर गूगल पे नंबर, इन नंबर पर वो लोग जितना भी हो सके 2 रुपया, 4 रुपया, 10 रुपया, जितना रुआ लोग के सक्षम बा उतना ए पर पैसा डाली। और उनकर आलोक कुमार सिंह के ई नंबर हवे, तो उनका के मदद करी। और मदद कैला के जरूरी हो भैया कि काहे कि 16 करोड़ छोटा मोटा रकम नहीं है, बहुत बड़ा रकम बाटे। हमरो से जितना हो सकता उतना हम कोई नहीं हवे। और बड़ा अच्छा लगा था कि आज के भोजपुरी के बढ़िया बढ़िया कलाकार, बड़ा बड़ा कलाकार जाता लोग मिले खातिर, जाता लोग गाना गावता लोग, बहुत अच्छा लगल यास बाबू के लिए। उ एगो लड़का ना, उ भगवान परीक्षा लेता रहनी कि बिहार के लोग कुछ कर पावता कि नहीं कर पावत। तो भैया एमे पीछे हटला के काम नहीं है, एमे बहुत मतलब दिल से और पूर्ण रूप से मतलब मेहनत करे के बटे। जेकरा से जहाँ हो सके, जितना हो सके उतना मदद करी। कहे कि आज एगो बिहार के ना, हम सब के लाल, हम सब के बेटा मतलब मुश्किल की घड़ी में पड़ गल बा। जौन की जिंदगी का होखेला, जीवन का होखेला, उ लइका जानत भी नहीं खे। और देखी आज कितना मने दुख के बात बाटे कि 16 करोड़ के इंजेक्शन लागी तब लइका बची, डॉक्टर के कहा नाम बाटे। और ऐसन बीमारी समझी कि पूरा भारत में ई तीसरा बीमारी बाटे जौन कि आज हमने के बिहार में आयल बाटे। तो भैया अगर एकजुट होके सभे केहू मदद करत बाटे, तो आगे चल के हमरा ऐसा लागत बाटे कि एकरा बाद आवे वाला दिन में सब कोई मदद करी, और ये करे के ही चाहिए। काहे कि 16 करोड़ रुपया एक आदमी तो ना पूजा सकता, 10 आदमी तो ना पूजा सकता। पूरा बिहार के लोग के एकत्रित होके के पड़ी और मदद करे के पड़ी। तो भैया एमे पीछे हटला एक काम नहीं है। और हम भगवान से विनती करें कि भगवान रउआ साथ दी ये मुहिम में, और यास बाबू के जीवन लौटा दी। कहे कि और बात करे वाला बानी सरकार से तो कोनो उम्मीद नहीं है। नीतीश कुमार मतलब भड़ुआ, 1 नंबर भड़ुआ आदमी है नीतीश कुमार। बोल रहा है कि बोलो हमको पता है। अरे साला पता है तुमको, जाने थे, सुने थे, क्या बोल रहे हो? जरा इस वीडियो को देखिए तो आप लोग। सुने, अब आप तो समझ ही सकते हैं इसके बारे में। हाँ, तो यही है नीतीश कुमार के। आप लोग जब चुनाव आता है ना, तो आप लोग ये चीज नहीं समझते हैं कि हम क्या कर रहे हैं। 10 रुपये के लालच में आप लोग अपना वोट, कीमती वोट जौन की 10 करोड़ के माफिक एक वोट होखेला, ऐसा आदमी के देते नहीं। सुनी का कहते सहायता कर रहे हैं, सहयोग कर रहे हैं, हम लोग भी कह रहे हैं मदद करिए, लेकिन सरकार की कोई स्कीम, आप जानते हैं कि हम लोग मैक्सिमम मदद देने का जो स्कीम बनाए हुए हैं सबको मालूम है। तो ये सब लोग अपने तर वो लोग के हाथ जोड़ के विनती बा कि कोनो भी काम करे से पहले 10 बार सोची। आज ही का कहता नीतीश कुमार बा कि हम सुनले रहनी है, जानत रहनी है। अरे साला गधा, पूरा जैसा आदमी के तो इतना जब पूरा जान तरह की यूपी बिहार एकत्रित हो गल बटे, तो तोरा तो कम से कम ज्यादा से ज्यादा मदद करे के चाहिए नू। सरकार से ऐसा भी कोई उम्मीद नहीं के रख ले। तो भैया अगर वीडियो अच्छा लगा तो शेयर करी और नीतीश कुमार के पास पहुंचाई कि भाई एगो बिहार के भी लाल बटे जौन की 16 करोड़ के इंजेक्शन लागी तो लागी, और पूरा बिहार चाहे जेंग अभी होखे वो पूरा बिहार मदद करी। और हई जो जौन तू शकल दिखावता रह,
10 रुपया के मार्क्स लगा के आ तू कहत रह कि बोल हेंगा होंगा। अरे साले तो नहीं सुधर जाए अभी नोले। कम से कम तारा इतना सोचे के चाहिए कि पूरा यूपी बिहार मदद करता, कहाँ कहाँ के लोग अच्छा लोग मदद करता, तो कम से कम हमरो तो अच्छा बात तो बोले के चाहिए ना। 2 रुपया दे सकत रहा तो कह सकत रहा कि हम जानते नहीं, रउआ लोग पैसा डोनेट करी, हम भी जितना हो सके उतना मदद करें। शायद ये बात कह रहा था तो आज हमनियों के दिल में दर्द ना हो। पर्सनल तहारा खातिर वीडियो बनावे के पड़ल है कि साले भड़ुआ नीतीश कुमार तू एंग बोल रहा। जितना लोग के भाई हो सके शेयर करी वीडियो और नीतीश कुमार भड़ुआ के पास पहुँचाई, काहे कि इतना चुतिया, इतना घटिया, इतना अश्लील आदमी बाटे जौन की पूरा बिहार यूपी बिहार एक हो गल बाटे आ ओकरा के ई कहता कि हम सुनले रहनी। अरे साले तो भैया यश कुमार के, यश बाबू के, आलोक भैया के जितना हो सके इतना पैसा डोनेट करी। ई रहर गूगल पे उनकर नंबर और नंबर पर पैसा डालना के जरूरी है। जय प्रणाम।